गलिया में सटालो हो मच्छर का तोता तो मच्छर दुनिया में सुतालो हो मच्छर का तोता हथ उपका तोता गोरो उपका तोता तो उठावा में सटालो हो मच्छर का तोता मच्छर दुनिया में बोल इज्जत बुझाता क्यों ना मैं इज्जते नहीं के मैं दूरे भागो रहता इसो बामर पूरा गोर हमार बहर लेता हो लहर लेता लोहरिया लू तो ए राजा तो मुहाना पो अरे मुहाना पो डाली के चदरिया लहरिया लू तो ए राजा तो मुहाना पुलन के चदरिया लो बताओ उन्हें पलंग पलाई खटिया मचिया कुल तोशक रजाई कितना गादा बढ़िया बढ़िया मिलल बा आ तू हेजा आके घर में मोरई में हम ना सुतम तो कूलर बटले ना बा अब लाइन कटल बा गुड़ दबा दी चलो घर ही में दबा दो नहीं जे दबा दो मम्मी दबावत रहे रोज रोज राती के तबे हम सुतत रहे पूरा हम नींद जोर में बा या के दुआरी पर खटिया लगल बा जे बाड़ू गांव घर देखी तो का कही को कुछ ना कही हैं हम दबा दो जी हमके तू माथा खा हमारा खानदानी परंपरा है कि हमारा खानदान में कोनो कनी आवे नहीं सकता नो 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 तो हर सास होई मो तंगर देही मिसे के पोरी न मिसो मिसो जान तरू मिसो ना मसाला ए राजा जी आलो होई मिसो ना मसाला पीसा लहई पीसा ना मसाला ए राजा जी गावत तू ही गा दो हम गाई तो माई सुन ली धीरे धीरे लहई पीसा ना मसाला ए राजा जी तेरी भोकाल में लहई पीसा ना मसाला ए राजा जी तोरे नाम में कोई देवनी शिवाला ए राजा जी उरी कितना गजाई बा गजा गई बा तोरे नाम में कोई बड़ा सुंदर लग हम केलाव ना ही ना दबाओ खींचा ना अलो होई पीसो ना अलो होई पीसो ना मसाला ए राजा जी अलो होई पीसो ना बताओ कहत रहना सीरी के सुन के 70,000 रुपया में बियाह करा दे तनी लड़की पढ़ल लिखल बिया हमार माई कहती है ना 3.5 लाख रुपया ले ले क्या पागल सन के से बियाह भइल बा ना सुनाई मरबे ना करब हम काहे रोवत हड़ू पागल कल तोहरा के ना हो हाँ अपन माई के कनी हाँ। और माई पागल नहीं है तारा से बियाह कर देलस झूठ सच के डाहत हवा पागल संगी से भेंट हो गइल बा हमार घर में ये पटना से फोन कइल जाओ पटना से हाँ के बोले चिड़िया घर बुला के तार माई के शेर के संगे छोड़ दो खा जी शेरवा तू जान तारू कहाँ से आई लोग हबू हाँ रांची से तू भाग के आई लोग हबू हमरा से बियाह करा देना सब झुठिया के बाप रे आदमी कहत रहे कि पागल भी है तो कोनो चीज ना दे से देख लो घर में तो सामान आतना दिल बन कि पूरा घरे हमार भर गइल बटे 3.5 लाख रुपया देना सा पढ़ल लिखल बटले भी तनी में दिमाग ना करे कले बटे एक से एक बड़ बड़ घर में देखी ना कैसन कैसन पागल सन के लंगड़ लूल रहे नहीं लड़का लड़कियाँ ओसे का गाँव घर कुछ कहो सामान तो मिलल बटे ना पूरा घरे हमार भर गइल बटे वैसन मड़ई घर देख के और बाप भाई बियाह कर दिलस बाप रे बाप हमारे से बेगा बक्सा ना ए माई का रे जाना तड़ी गौवा में गोइरन है ना हां हौ जगदेव बड़का बु कहतन ना हां अरे रबिया के बियाह भइल बा बहुते सामान न दिल बनस आ सही नतिया हमनी के दर दे देख देख के जरूरत रहेला हमेशा रे पता ना काहे ओकनी के लागता कर्जा हमनी के लेले बनी जा देख के जरूरत न स कि बड़ा गाड़ी करतन स जान तरे आतरा बढ़ गई क देसर के राती में हमनी के घर दुआर लुटा जा ठीक नु यही खातिर कहतन स नतिया से पूरा हाल कल बन सकी हाथ में गरीब दुखे रह के दीवाना पलंग लेके आइल बे पागल से बियाह करके दीवाना पलंग ना मिली रे तो हो 3 लाख न ले ले बड़ू पैसा हो 50,000 और दिल बारे गोर भैया बा 50 रौरी हां ए माई देन हमरो के तनी 10-20 हजार
बियाह बीतले 8-10 दिन हो जाए देख बाद कुछ करे के। आई देली है तोरा के कहा साहस है? खाली साड़ी भरल बा हमारा खातिर रे बबुआ। हमारा खाती ना मंगल हुआ ये कहू अरे सब दिल बन रे मलका में सब कुछ आइला सुन। का आ तनी पागल बिया तक से थिएटर उठा टाइम हो गइल बा कहछे के नाचे के। नाचे के कहतर हो ओ चलो नाच। पैसा मिलल बा माई बाबू हमरा सिखा देल बा कि जवन कहबू तवन तार घर के इच्छा पूरा होई। ना चाहू के कहले बाला स नारी सब तो ना कहले रे ना से हमरा ने। आ हे माई आई हो बाबू ओए मछरिया मारे वाला। अरे उ ना हमने घरे बिक्री होला अब बैठ के नदी में जाके कितना बाढ़ रही तो आदमी मछली मारेला। हां सैया मारेला धर घर में धर। तू देख के बताइया हमी के कपार पर धल ए जे खड़ा रह आ देख के बतइयो कि अच्छा 10 को त कंपटीशन में बा। लइका हटे ओकर सामने लाज लागी। काहे के लाज लागी? पैसा लेबे में लाज नहीं के लागल तार। मैं मंगले बारू पैसा मैं बाबा देल बालन सब चल। बात बा। चलो लो भाई पी सुन ना मछरी आला आ सैया मारेला आहा सैया मारेला गोरहिया में गोरहिया मछरी सैया मारेला गोरहिया में गोरहिया मछरी लुंगे पहिर के उ भोरे भोरे जाला हो नहीं नहाला उ नहीं उ खाला हो। ते ढोलक बजा तलो जाके नाच नहीं खेला। ए भौजी बहुत नाचो तो आवा ही जाओ जा दो तेरे माई की बात मान ए जे रह के बा उन्हें माई मारती या करू थप्पड़ तू मत मारता मारा। अथवा उठ जाला अपने से। तो शिकायत हुई हमारे घर में। हां हां चलो ना चल जा। अरे नचवा मन करे कोई के नु करिया आय है मन करे कोई के नु करिया तनी ले आओ सोरिया तुमरा सड़िया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी कुसुम रंग सड़िया राजा जी ब्लाउज को करिया राजा जी। कैसे बाजेला? ई सब नाचल गावल तू स्टेज प्रोग्राम करत लोग का नहीं हर में। हां ओ उहे पैसा तो लेके आवत रही तो बक्सा में धरात रही अब पैसा जूतल बताइल बनी जा लेके भगवान जी हम 3.5 लाख रुपया लेके पापे कह देनी का ई कनी हो तो जा तन्ने घर में जा। सुरही में दिल धड़कावे लगलू ओथ पोली माई बड़ा मुलायम बड़ा अरे कहो माइयो के ना चाहो तारू रात भर ना बात कर रात भर उठा धके मारा कोई ये सब कह जाला हमारा से एक कुछ सुने खातिर ना माई बियाह कैली एकरा से समझावे कर हो गल तो का हो गल बियाह हो गल तो का हो गल। तोहरा में गलती नहीं खे हां तू तो हमर सोना करे जाओ हां फोफी आओ हां अरे तू ठीक बाड़ू हां खराब तो हमर माई बिया माई के नचवावा त तू मम्मी मां नाचा जाई जा हम ताली बजाई ना हो सुना पैसा कैसे की मिलत बा रे? तहर माई के फोन आइल बा कि कय आदमी के भेजी कलेवा पर बोलिए कहां बा? का माई बाबूआ हम कहत रहनी कि ज्यादा तिलका के फेरा में मत पर तो ना बचवा मैं के 5 लाख 7 लाख मिलता ओहन के त नौकरिया बाड़ा स 2 ताला 3 ताला घर बा। हम जननी ना कि 3.5 लाख रुपया देता से तन में पागल ने बेटा ही मड़ैया बना ले के छाता तो हमने के बरसात में नाच हुई जवना घरी बाबू कमात रहन तवना घरी त फोफी किनवा खात रहलू छनवा छनवा ये सब सुने खातिर पैदा दिन करने बाल बच्चा रे हैं मार ले 2-4 थप्पड़ औरी बाकी जिंदगी तो हमार नरक कर देली अब का तोरा संपत्ति आई ए भगवान जी केहू सुनत नहीं है ना छाता पले बताओ ना तिलक दहेज लेके तो हम तो पापे कर देनी इतना बड़ घर के बिया ना कि हम एकरा छोड़ियो ना सकी हमेशा कर बाप माई धमका दी है हमरा के यहाँ आ कोर्ट तक पहुंचा दी उनका समझाए तो खुदे समझ जाई।